अच्छा आरा मशीन पर से ही फोन बा। हाँ चंद्रिका जी तनी हमरा लइकवा के देव पहुंच गई बा। अच्छा अच्छा हाँ बाबू पहुंच गई बा। हाँ हाँ ठीक बा काम लागल बा कि ना। अच्छा लग गई बा तो सुना ना ई कहत रहनी हाँ कि ओमे से 10 12 15 गो पाटरा निकलवा ली है चाकर चाकर हैं पाटरा ओकर निकलवा ल। पलंगो उलंग तो बनावे के बा कुछ सीली निकलवा ली है कुछ सीली निकलवा। प्रणाम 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 चिनौटी बा। हाँ बा सीली निकलवा ली है अनु छत उत में लागी काम होई। अब मान ल कि हाँ हाँ अब मान ल कि 2 4 गो चौकी उकी के काम में घरे आ जाई पलंग एगो बनवाही के बाद फिर भेजे के बाटे पलंग उजा। कहाँ भेजे लगला हो। अरे सोचत रहनी है कि तनी पलंग उलंग बनवा के एगो भेज दी ससुराल अच्छा हैं आ अपनो 2 4 गो चौकी जोन बाटे ए दे ना हरदम ये आदत रख सीखले बाड़ा आ तोरा के नहीं कहत सीली बढ़िया निकलवा ली है पाटरा चाकर चाकर निकलवाई है। शीशो कटवैले बड़ा का हो। हैं? शीशो कटवैले बड़ा का ना ना हम बताओ तनी ठीक नू। हाँ बढ़िया से या तनी ओकरा के पट्टी उट्टी निकलवा ली है बढ़िया से कि उ काम आ जाई सब। हाँ लामा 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 तो निमन होला मजबूत होला। 3 फीट के पाटरा कम से कम 3 फीट के चाकर चाकर पाटरा निकलवाई है। ठीक नू। हाँ बीट बीट देखिए बीट अगर निकलो नू तो बीट के बड़ा काम आवेला। हाँ बीटवा बीचवा में काम करे। हाँ डिजाइनों काम में करी डिजाइनों में काम करी। कथी कर करवाओ तरह ठीक है मकई भई रहनु हमार हैं मकई मकई आ ठीक बा। अरे जान तर बाबू अरे मकैया बोले रहनी हनु तब बुझत कि मकैया में से कुछ मकई तक कट गई हैं एगो मकैया जोन बाटे उ आतना ना झमटगर हो गइल बा। मकई के डांठ ना लोग कहला माने उहे न मकई जोन छोड़ा के खानी सन। हाँ भूटा मकई हाँ ओकर गाछ जोन बाटे माने मकई के हई होला माने गाछ होला बाग मर्द तो हो नु गई रहला मकई के। हाँ तो उहे जोन बा गछिया जब हो गई पांजा से ना पकड़ाओ मकई के गाछ पांचा से तो नहीं पकड़ा जी ना पकड़ात रहला। हम कहन कि हे सारे सखुआ शीशो बुवनी साले सागवान बुवनी है देखा सागवान हते मोटा मोटा होके हैं आ ठग देले से हमरे। अच्छा भगवान देवे अल्लाह हमें राम ना बिगड़ी है जेकर केहू ना बिगाड़ी। ए मकई के जोन बा गाछ जब भइल हमार हम कहन ए यार कुल मकइयों में के टूट लेनी कम से कम 200 बूटा 200 बाल एगो गछवा में 200 ऐसे कुल सटर एगो गछवे में नीचा वे ऊपर के तो टूटबे ना कहीं। अच्छा हम कहनी कि साले इतना लकड़िए निकल गए कि अब के पूछता है ओकर सीली निकल गई। हाँ उ है जोन बाकी ओकरा के कटवा ओकरा भेजले बनी आरा मशीन। अच्छा ओही के माने फरवा के चौकी ओकी बनवई। हाँ उ हम कहनी कि एगो दीवान सेट बनवा ले कुछ के एगो पलंग भेजवा दे मकई के गाछ के ससुरारी फिर से चौकी कुछ 2 4 गो बन जाई दुआरा पर रही हैं लइकवा के मम्मू की यहाँ तो भेजवा जरूरी नु बाटे। जो हाली सूती है तो हाली नाम लिया सर। हाँ बताओ पहले होइले मकई के गाछ पर है। एक सेकंड हाँ बाबू हाँ पाटरा निकलल है कि ना मकई के गाछ कौ गो 16 17 गो 3 फीट से कम में मत निकलवई है। ऐसे कहतनी कि 2 गो पटरा ठोकाइला चौकी तैयार 2 गो पटरा ठोकाइल चौकी तैयार। बीट निकलल है कि ना बीटवा नकाशी खाती बड़ा अच्छा हो काम करी दीवानवा में सीधानी या मुड़िए तरह से बनी नु बड़का। हाँ सुना ना ठीक बा। हाँ आज सांझ ले आजा घरे लदवा उदवा के सब आ जाए ठीक नु सतुती ठीक
सतु उतु खा लो कि ना जी सतु उतु खा लो सतु अतुआ सतुआ हम ना खाएब तो मने के खाई सुनो ना। सतुई तो अपने जमाने में ऊ हम खैनी तो जरूरत होई नु हम्म तो हमरा लगे ली एगो बिजनेस कइले बा सतुई के सतुई के अच्छा ओमे का बानू हम्म कि एगो गई रहनी है ना झगड़वा भइल बा अफगानिस्तान वाला हाँ हाँ अफगानिस्तान में हाँ तो वही जी गई रहनी एगो ताजिकिस्तान बा एगो देश ओकरे बगल में हाँ हाँ टीवीए में एक दिन कहत रहे कि कौन तान तान कौन तान कौन तान हाँ, है तो ओजी से ताजिकिस्तान तान हाँ तो ओजी से आईनी नु हाँ हाँ एगो चाना के अपने के जानते बड़ा चाना हाँ एगो हाँ चाना के गाछ दे देल गाछ ना चाना के पौधा पौधा तो रहबे कइले तो हाँ, चाका चाना लेकिन लिया के बुअनी चाना बोआ उ जानत रह हुआ गाछ हो गइल बा है चाना के गाछ हो गइल बा चाना के गाछ हो गइल बा इतना अच्छा। चिहात के बड़ा चाना के गाछ माने चिहात हाथ ना बड़ भइल होई त गाछ कहत रहे गाछ कि माने कहनी, आम महुआ जामुन देखे लो हाँ वो चाना के गाछ हो गइल बा कौन चीज चाना के गाछ है आम लेखा आम लेखा चिहा मत पहले तो चिहा मत हाँ आ ओमे जोन जैसे चाना फरेला नु देखता गोल गोल हरियर हरियर फरेला हाँ हाँ तो ओमे खूबी बा अच्छा चना में चानवा में ना हाँ उ फ्राई में खूबी बा अच्छा फरे उ में जोन फरत नु हाँ, हाँ। उ गोल गोल फरता हेते हेते लेकिन ओमे चाना नहीं खे जैसे का कहला हेते हेते वो फरता हेते हेते फरता हेते हेते फरता चाना अरे एगो झोरी खानी फरता अच्छा झोरी खानी फरता झोरी झोरी खानी अच्छा झोरी खानी जैसे ओमे पहले का होता कि अपना यहाँ के चाना के ढेड़ी फोरबा तो ओमे दू गो चाना रही हाँ, हाँ, सही नु हम्म। उ का कहता कि ओकर हेंगो ढेड़ी खानी हेंगो रहता अच्छा हेंगो फर के लटक जाता तो दोसर फल है तब एकरा में तो अरे ठगा चाना देला। ह सतुआ सतुआ जन बेड़ा सतुआ हाँ सतुआ ह ओकरा के जैसे लेके फोरबा नु कि तार लगे कि चाना ह हाँ। तो फोरब हेंगो खोलब तो ओमे सतुआ 250 ग्राम आधा किलो करके हेंगो फरल बा का कहला सतुआ के गाछ हो गइल बा माने चाना के गाछ रहला नु तो ऊपर सीधे सतुए फरता सतुआ बा चाना नु फरी मार दे चाना ने इहे नु डिजिटल युग बा सीधे सतुआ फरता आ बुझ जाके ओकरा के ल ओकरा के एगो तुर ल एगो जैसे एगो तुर ल ढेड़ी हाँ हाँ आ धर लेला माने से एगो मान लो गमछी धर लेला हाँ गमछी डाल लेनी हाँ एमे सतुआ धर लेला और ऊपर से टूरा नहीं तुरा ल हाँ एमे सतुआ धर लेला सतुआ ध के आ पानी लगा के कइल आ हाँ क के आ खा लो आराम से अब तारा के चाना पीसे के जरूरत नहीं है लिट्टी बनाओ के बाद एगो तुरल 250 ग्राम आधा किलो जौन भी होखे सतुआ सतुआ सीधे सतुआ तुरल सतुआ सतुआ सीधे अरे मर्दे तो चाना में नहीं थे चाना पहले के युग में नु चाना फरत अब रहे सीधे सतुआ सीधे सतुआ फर जाता उमे फर जाता फर जाता है तो चल लो तुर ओमे नींबू उम्बू काटो सतुई बनावो हो गई तो अगर वैसन चाहिए तो वैसन बिजनेस हम शुरू कर सीधे सतुआ के गाछ से तुर भेजो कहाँ भेजो से ले रहा ई ताजिकिस्तान गई रहनी वैसे सुन कहाँ गई सर ताजिकिस्तान गई रहनी तो ई साले घर के बड़ो ताजिकिस्तान से तू सतुआ फरता तारे गाछ में ले बड़ा फोड़ा तबे न कहतनी अरे कह दे तन तोरा के एगो बात तेहू चल जो ना साला तालिबान तोरा खोजा तार से तालिबान एगो बात सुनो हाँ बोल तार मकई के गाछ के पलंग बन सकता हाँ, हाँ। ओकर पटरा चिरा सकता हाँ, ता हाँ। हमर सतुआ नहीं का फर सकत हो हमार तो देखे वाला चीज बस सांझ किया के हमरा दुआरी पर देख लिया तो हमरो तो पिछुआरिया जाके देखो ताजिकिस्तान से ले आइल बड़ा साले सतुआ डायरेक्ट फरता तोरा के बुलावो तारे से अफगानिस्तानवा वाला साला तोरे लेखा लोग के बुलावो तारे से अरे बुझे छोड़, बात मत करो भाग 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 फेंकत रही ये हमरा कहता साले फेंकता नहीं हम हमार तो देखे ला एक बार तो साले सांझ के चल के देख लो दुआर पर जाना खोजता से ताजिकिस्तान से तनी मनी बोढ़ काहे ना गइला सारे आए ना रही बास ना बाजी बसुरी साले बढ़ जीता नु तो हमार तो दिमाग खराब जीवन में ना होई साला पागल कर दिए बताओ वो कौन दो किस्तान से ले आइल बेटे सतुआ हाथ ना का दो फरता ए साला हाँ जाता मम यावड़ा के साला हमरा बीमारी कर दी नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त वीआईपी विजेंद्र सिंह। आई वीडियो कैसा लगल हो लाइक करी, कमेंट करी और सब्सक्राइब करी और घंटी बजा दी। हाँ घंटिया जरूर बजा दे ऐसा कंटिन्यू वीडियो हमनी के लेके आओ टेंशन निरंतर। हाँ हम मामा काम करते सन और भी बहुत सारा चैनल बावे जहाँ पर मामा काम कर रहल बनी और यहाँ भी काम कर रहल बनी। वीआईपी विजेंद्र सिंह और आनंद मोहन ओल्ड इज गोल्ड पर भी कंटिन्यू वीडियो आ रहल बा। तो ऐसा ही देखत रही, हंसत रही, मुस्कुरात रही, शेयर करत रही। तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद। भारत माता की जय, वंदे मातरम, जय जय भोजपुरी।
लव यू, शेयर जरूर करें।